ये कहाँ वो? हमर गांव कमांड वाले भौजी हो। ए कमांड वाले भौजी हो। ए बबली भौजी। ए भौजी। दिमाग चाटत हे भागे ना झुट्टे बड़े बहू के। अब हो गए तो कान में लगा से। हाँ, तो उसमें का फिर आवे। का बताओं रे ठेंगा वाले हो, तुम ला दे दे हे भारत सरकार नान नान सिसरी, मार मुंह में चुरहुन बोरे हो, बजा दे। देखबे साले कुकुर नहीं भागत कोई डहा। अरे नमस्ते भौजी, अरे नमस्ते के लाला। अरे जयराम कोतवाल, जयराम जी। How are you? मोला नहीं जाने जी। What is this लफड़ा? अरे पंचायत के सचिव जी। मस्त, तो देख के मोला हंसी आथे गऊ। काबर जी? ये तुम्हर कातरो के पंचायत के सचिव बन के आहे। रोगहा के बने मुठा भर मांस नहीं हे। ये तुम्हर पंचायत के पतरा विकास कर जाए हो। पर टेंशन झन ले। हाँ। हमर गांव सरपंच बहुत सज्जन आदमी हे। सरपंच के खाता म भयंकर पैसा हे बाबू रे। हाँ। हल्का पैसा ते खाबे, बचे खुचे सरपंच दबाही, अउ बने पंचायत बने चलाहू। पूरा बस्ती ल जनवा डारबे। अरे भौजी, तुमन कहाँ घूमत हो बेरा हो? यात्री रन गिरिन या। तरिया पाटा गे रहे हो? हाँ। बहुत अच्छा करे, तुमन जानते हो भौजी, हमर कातरो गांव ल भारत सरकार एकदम निर्मल ग्राम घोषित कर दे हे। हाँ बाबू। हमर गांव कोई रस्ते गली में कचरा नहीं पास। नहीं पास। खास कर तुमन रात तक के 12 बजे रात तक तरिया पार घूमे करो। गिरिन या। काबर हमर गांव तरिया पार में कोई बही बट्टा झन जाए। हाँ। कोई गंदगी मत फैलाए। अउ टार्च हे नहीं? ए दे। का कैसे नहीं बरे हो? ओ दे कर सेल उड़की सब बीच। हाँ, तेरे कहाँ कंजूसी, एक काम कर, सेल में बर्फ भरा दूँ। हाँ। तुम रोज के रात अउ दिन घूमना तरिया पार डहा, रोड डहा, सब मंदिर डहला। जाथन या। ऐसे मोला पक्का विश्वास हे, हमर कातरो के दाई बहिनी मन ह तरिया पार डहा बहिर जाबे नहीं करे। नहीं जाए। मोला फुल विश्वास हे गऊ। हाँ। पर मोला नहीं साले हे, ये दे आठ बजे तक मन को शंका हे गऊ। इकर मन के? अकस्मात कोई कर हबरा पाहू नहीं। हाँ। ओकर पर टाइटल बग ले बार दे कर। चलो ग्राम सभा मीटिंग फट ले। ले चल बाबू। नमस्कार पटेल, नमस्कार। नमस्कार, नमस्कार सचिव। सरपंच महोदय। नमस्ते मैडम, नमस्ते। अच्छा, का बात हे, काबर कोतवाल के पास खबर भेजवा रहे हो? खबर भेजवाए के बात हे पटेल जी। जी। आज हमर छत्तीसगढ़ सरकार के पूरा छत्तीसगढ़ में एक विशेष निर्देश हे। अच्छा, अच्छा। एक विशेष ग्राम सभा रखे के कुछ आयोजन, अउ काबर कि हमर छत्तीसगढ़ के खास आम जनता हे, हाँ, हाँ। बहुत ही सीधा साधा भोला भाला स्वभाव के होथे। होथे भाई, कैसे कर अउ आए दिन में का करथे? जी। यदि बाहर राज्य के हमर छत्तीसगढ़ में कोई मंगई खवैया, हाँ, हाँ। जैसे गाड़ी चलैया, जैसे भी पोकलेन चलैया आ जाथे। अच्छा, अच्छा। अउ हमन बिना सोचे विचारे ओमन ला रहे बर सेपरेट घर जगह दे देथन। एक बार सर रे भाई। ये तो नौकर चाकर लगा देथन। जी, जी। अउ अंत समय में जब हमर गांव से, घर से सामान चोरी बदमाशी करके पर राज्य भग जाथे। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकर बाद पंचायत में आवेदन लगाथन। हाँ, हाँ। तो हमर छत्तीसगढ़ सरकार के सख्त निर्देश हे। अच्छा, अच्छा। कि जब तक कोतवाल के पास नाव, गांव, आधार, मोबाइल नंबर नहीं लिखाए जाहे, हाँ, हाँ। तब तक बाहरी व्यक्ति ले रहे बर घर जगह नहीं देना हे। अच्छा। अउ जो बिना लिखाए जो रहे बर जगह देथे, जी, जी। ओकर लिए ग्राम सभा के प्रस्ताव बनाही कि कितना हजार रुपये जुर्माना लेना हे। अच्छा, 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 आप ला अच्छा। महिला कमांडो के साथ तुरंत प्रस्ताव पारित करना हे। सुनत हो महिला कमांडो हो, सरपंच महोदय के कहना हे, जैसे कोनो डहर ले घूमत फिरत परदेसी मुसाफिर हमर गांव में अचानक भयानक पहुंच गे, जब तक के कोतवाल के पास में नाव गांव मुसाफिरी नहीं लिखाही, तब तक के हमर गांव घर में जगह नहीं देना हे। अकस्मात कोनो व्यक्ति ह बिना कोतवाल के पास नाव गांव लिखाए कहूं जगह दे परिस, त ओकर बर का नियम बनाना हे, कतिक जुर्माना रखना हे, तेकर बारे में सोच समझ के बताओ। सरपंच महोदय। हाँ, पटेल जी। महिला मंडल मन के कहना हे कि 10,000 जुर्माना रखना हे। अच्छा, ठीक हे पटेल जी। जी। आप मन के प्रस्ताव ले बिल्कुल सचिव के माध्यम से प्रस्ताव पंजी में बिल्कुल चढ़ाए जाही। हाँ, हाँ। ओ कोतवाल जी। हाँ जी। अभी ग्राम सभा में महिला कमांडो पटेल के बीच चर्चा परिचर्चा से अवगत हो चुका हे सर। बिल्कुल, तो हाँ। आप ला हमर कातरो के ऐसे कोई गली नहीं छूटना चाहिए, प्रत्येक गली में जाना हे, तुरंत मुनियादी करना हे। ले, ठीक हे। तुरंत जाओ। नमस्कार। ले, नमस्कार सरपंच। नमस्कार। नमस्कार पटेल। नमस्कार सचिव। नमस्कार। छी बाबू, कैसे करथस या? बहुत बड़ा झांकिस बकु मैं से भौजी। वाह। मोरे धर फाट ले अभी। कहाँ गए? अरे, नमस्ते भौजी। नमस्ते बाबू। आई नमस्ते कोटवार। नमस्ते ठगिया। तोला शरम नहीं लगे, आनी बानी नाम बढ़ाथस तई। ए भौजी। काय बाबू? मैं तुम्हर घर सांझ को भैया तुम्हर घर हबराए हे, दे हाथ अधरा झिम रद्दा दे। वाह, कते करत आई? ए रे, दे, दे, सामने दुकान कर हबराए हे। बायलर रे बाबू। बायलर रे? Boiler mutton. ए, तो रात दिन ते तुहर का भैया हगरी बायलर खवात हे दई। वाह, तोर भैया बड़ खाथे दई। रात दिन हगरी खवाई मार भैया एकदम हाड़ा हो गे, हाड़ा अइसे। आई, त का खवात बने कस के मोटाही बाबू? ओला तोला खवाना हे ना? हाँ? मोटा चमड़ी खवाए कर। वाह, वाह, 12 नंबर। 12 नंबर नहीं, बढ़िया नंबर। काबर का नहीं चले? चलो, तुमन फोकट बिल हो गई, हमला काम के आदमी हम तो। हाँ, सुनो, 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 तमाम गाँव में विशेष सूचना है, अगर कोई हमारे गांव कातरो में कोई बाहर देश से कोई मंगने खाने वाला मनीष आता है, तो सबसे पहले उसका नाम, पता, जानकारी कोतवाल के पास लिखाना है। का बोला, घर में रहे बसे बा जगह देना है हो। अगर कोई आदमी बिना कोतवाल के पास जानकारी लिखाए बिना घर में रहे बसे जगह दे दिही या कोई भूल से नौकर चाकर लगा डालही, ओला हमारे पंचायत के तरफ से टोटल 10,000 रुपया जुर्माना है हो। अब एक विशेष सूचना है, खास करके आज हमारे गांव दाई माई मन नाचा होत हे, अउ जे कोई महिला हो चाहे पुरुष होय, नाचा बंद होय पहले कोई उठ के सुते जाही, ओला हमारे बस्ती के तरफ से बड़े फजर टोटल 651 रुपया दंड हे हो। सुतना मना हे रे बाबू। आई, ये चला बाबू। का होगे चंदा कमला? का होगे कि का तुझे? हाँ। राते मारो ना कमा तुझे। हाँ। मैं परे पर को हाथ। अरे, वही ला बोलथे चंदा कमला। हमेशा मैं हा अंदर जात रहथों, वहाँ बड़े बड़े मेडिकल हे, तोर बर बढ़िया वाले टॉनिक ले आतेंव मैं हा। हाँ, अरे मेडिकल में, मेडिकल के टॉनिक में महिला मन के गोड़ हाथ के पीरा नहीं मारे सरपंच। अरे, त महिला मन के पीरा बर अइसे का दवाई जानथस ते हा जी? ओकर गोड़ हाथ के पीरा बाबा रामदेव सिरप पिया लगथे गौ। आई, कहाँ मिलथे? ये जानते हैं अंडा में। के पैसा? ये दाई, 90 रुपया, 90 रुपया, 90 रुपया। बड़ सस्ता बात है बाबू। मार अंडा के मेडिकल में जाए कर भौजी। एक पैसा काली जाबो वो। अरे, एक ठन सफेद के पौवा जमाए दे। आई, हमन तो हमर का 22 उंगली मारथन भौजी। अब जहाँ कोई हमर का चौक फुने करथे, हम थोड़ा पौवा दुकान, एक पौवा 22 ठा के थन, बड़े फजा सुबह, अउ जब चौनी मारथन, वो माँ कसम, 1 घंटा में तीन बार चौनी मार के रेडी हुए थे एकदम। तोहरे का चलत है, फेंक होय, हमार घरे चल। मार हाथ में पूरा सरसले मारे थे भौजी। तो सुना, चंदा बाबू। हाँ। दिनों दिन खेत खार के काम बुता बढ़ा दे। वो तो बाढ़त हे चंदा कमला। एक हाथ में का धन नौकर को तेल ला लेते। एक हाथ में नौकर कथस चंदा कमला। हमर कातरो की वो संगवारी मन देखो पढ़ लिख के पूरा सुखियार हो गए हे। कदे हमर घर नौकर लेगे बर रेडी होही हो। ये हमर गांव घर में मेरा तान नाम खोज अब तोर विचारे हे चंदा कमला। आसपास ला पता करत हों, नौकर लाए के प्रयास करत हों। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, फिर भी एक बार मुलाकात का मौका दे दे, फिर भी एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हे भगवान, मोला जनम देते ते काबर भगवान? हे माँ, आज जियत रहिते ते मोला बेटा कहिके पुकारते, मोर पुकार ला सुन नहीं सके माँ। आज एकर अंगना जात हों, एकर दुआरी जात हों, एक बटकी पसिया मांगत हों, एकर उल्ले कहिके धक्का मार के निकाल देथे माँ। अब कहाँ जाओं, कहाँ जाके मोर एक बूता पेट ला भरों? इला कथे न संगवारी, फुटहा करम के फुटहा दोना, फुटहा करम के फुटहा दोना, पेज गवा के चारों कोना। आदमी जइसन जइसन करम करथे, वइसने फल ला भुगते लगथे कथे। शायद मोर किस्मत में लिखा हे, चलो कोनो जगह जाहूँ, बनी भूती करहूँ, रोजी मंजूरी करहूँ, त मोर एक बीता पेट ह भरही भैया। चलो संगी। दिखे बर तो दिखथे रे भैया, दिखे बर तो दिखथे रे संगी, बीता भर के पेट, नियत भर ले मनखे मनखे लेवत पलेस रे, नियत भर ले मनखे मनखे लेवत पलेस रे। दिखे बर तो दिखथे रे भैया, दिखे बर तो दिखथे रे संगी, बीता भर के पेट रे, नियत भर ले मनखे मनखे लेवत पलेस रे, नियत भर ले मनखे मनखे लेवत पलेस रे। ले, लट्टे पर साल हाँकल पा के घर दहे अमराथों में, हाँ, हमरे मुँह के कान फेरा के भिखारी लोग कहाँ कर, रुपा गधा। उनका कहते हैं? मोला कहे दादा, मोर तो गाँव म घर नहीं हे ना खार म खेत, मैं तो बचपन के अनाथ हों दादा। बचपन के अनाथ हस? हाँ गा। अउ कोई खास नहीं पेट में बगल है? मोला कहे दादा, मोला एक हफ्ता होगे दादा, खाना पसिया नहीं मिले हे गा। वाह रे वाह रे, कमचोरहा रोगहा नहीं तो, ये दे गाँव में नाचा वाले खाए पिए फुल व्यवस्था दे, परछी में रखने भोगवा, एक कन जाग के पतरी मतरी पुरसते तो पानी पियाते तो भर दे भगवान को। ये काम बूता करहूँ कि गाँव में आहूँ दादा? अच्छा, काम बूता करहूँ तस रे? हाँ गा। एक काम कर बेटा, हमर कातरो पंचायत के सरपंच बहुत दयालु बेटा, ते सरपंच घर ला खोजत खोजत चल दे, तोर शरीर के दुख के बारे में बताबे, तोर चिरहा चिरहा कपड़ा दिखाबे, हो सकथे कोई सरपंच भैया काम में रख ले त रख ले रे। मोला नौकरी में रख लिही ना दादा। पर एक बात हे बेटा। का बात हे दादा? महूँ ये गाँव कोतवाल, मोर नाम झन ले रे। मैं बाबर का कोतवाल दादा, तोर नाम नहीं लेंगा। जा, जा, पूछा, पूछा, जा। हाँ दादा। चलो संगवारी हो, हमर ये सरपंच जी बोले हे कि नौकर लेके ही घर वापस आबे करके, लेकिन मोला समझ में नहीं आथे, अंततः नौकर मिले त मिले कहाँ। मोला लगथे पूरा एक दो बार पता करे पड़ही, काबर कि नौकर लेके ही वापस घर चले, अब पता करना चाहिए। अच्छा, गाँव में आओ, एको झन आदमी दिखे। अच्छा, एक आदमी, रुक तो जा, रुक तो, रुक तो, रुक तो। अरे, कहाँ के रहे, कहाँ जब बीच रास्ता में कैसे मोला अचानक रोकथस? मोला कहे दादा। अच्छा। तो गाँव में घर नहीं है ना, खार में खेत। मैं तो बचपन के अनाथ हूँ दादा। अरे बाबू जी, बचपन के अनाथ रथे, ओकर ऊपर वाले परमात्मा भी होथे। ते जात कहाँ हस रे? मोला सरपंच के पता बता दे ना। अच्छा, सरपंच के पता कथस? हाँ गा। अरे, कातरो पंचायत के सरपंच तो भैया हरे। हाँ, बड़ा तो सरपंच। खुश रह बेटा। लेकिन मोला पूछे के मकसद का हे, तोर उद्देश्य का हे रे? मोला नौकरी में रख लेते, इसकी पूछत रहा हूँ दादा। अच्छा, नौकरी के तलाश में निकले हस। हाँ, हाँ। और नौकर के तलाश में महूँ निकले हस संगवारी हो। लेकिन अगर स्थिति परिस्थिति ल देखथों, मोर घर में नौकर लायक भी नहीं लगे, लेकिन खेती किसानी के बारे में जरूर पूछूं। यदि मालूम हे त इही ले नौकर लगे, सुनत हस बेटा? हाँ दादा। कैसे खेती किसानी करे, कोई तजुर्बा ना ले धरे? थोड़ा बहुत तो जानकारी हे दादा। अच्छा। मैं करूँगा। तो ठीक हे बेटा, खेती किसानी के बारे में एक दो क्वेश्चन करत हों, यदि सही सही आंसर देबे त मान के चल नौकरी पक्की मान के चल। हाँ सरपंच दादा। जैसे फर्स्ट क्वेश्चन मोर ये हे बेटा, जैसे फसल में बीमारी लग गे त अपन ला बीमारी ल दूर करे से काय उपाय करना पड़ही? और पूरा फसल में दवाई छिड़काव करे ही सरपंच दादा। अच्छा। तो फसल ला बचा सकते हैं। All right. अउ कस रे कंडी, तो एकदम टिमिक टिमिक बरसा से घुरघुरी का करके, हमें तो बत्ती नंगते जगा दूँ ता। ये तई, तो नंगते बत्ती जगा देबे कोतवाल, तो मैं तो आए बाय भभक जाहूँ का। पर हमला का करना हे? और दूसरा क्वेश्चन मोर हे बेटा। हाँ सरपंच दादा। फसल काटे के समय पूरा खेत में पानी भर गे, तो अपन ला फसल काटे में से कौन उपाय करना पड़ही? पूरा खेत के पानी निकाले लगही सरपंच दादा, तो फसल ला काट सकथन। All right. अउ कस रे कंडी, ते आए बाय बंग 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 बरसा रे रोगही कतर के, अउ मैं तोर बत्ती ल पुदा के फेंक दूँ ता। ये तई, ते बत्ती ल पुदा के फेंक देबे कोतवाल, त मैं चुप्पे मिटका देहूँ का? पर हमला का करना हे? लेकिन नौकरी में तो रखे बर रखों बेटा। हाँ सरपंच। लेकिन नौकरी में रखे पहले मोर एक शर्त हे। का शर्त हे सरपंच? और मोर शर्त ये हे बेटा, हाँ दादा। मैं दुनिया में बेईमानी से बिल्कुल नफरत ही नफरत रखथों। हमेशा मोर घर में तोला ईमानदारी से ही काम करना पड़ही। गरीब लइका का बेईमानी कर सकथे सरपंच दादा? हाँ। मैं पाँव पर के कहा गा कभू बेईमानी नहीं कर। ठीक है बेटी, मान के चल तो नौकरी पक्की। हाँ सरपंच। लेकिन हमर कातरो गांव के विशेषता हे बेटा। हाँ दादा। हमर कातरो गांव के किसान भैया मन जब कोनो बंजर जमीन में जब कोदो कुटकी धान ला जब बो देथे बेटा, हाँ सरपंच। और बोए के बाद कातरो गांव के जब आसपास जब हरा भरा दिखथे, हरा भरा दिखे के बाद भुइयां के सिंगार बन जाथे बेटा। हाँ सरपंच दादा। हमेशा कातरो गांव ला भुइयां के सिंगार कहला के रखना हे बेटा। हाँ गा। चल तो नौकरी पक्की। हाँ सरपंच दादा। मोर भाखा संग धरम के सुगम मिलाबे, अइसन छत्तीसगढ़िया बाजा संग संग मिलाबे, अइसन छत्तीसगढ़िया बाजा संग संग मिलाबे। ए मेर रुक रे बेटा, मैं पानी मंगावत हूँ। हाँ सरपंच दादा। ए चंदक माँ। आई, तुम्हारा आगे चंदक बाबू। अरे, मैं तो आ गया हूँ। पानी, पानी। दूसरा वो। अरे, नौकर बर भेजे रहे घर में तो नौकर लाड रहे हो। ये तो तुम्हारा नौकर लाड रहे हैं। एक काम कर, नौकर दुआरे खड़े हे, जाके पानी दे। मैं लेके देती हूँ। ये ले पानी बेटा, गोड़ हाथ धो ले गा। पाँव परत हँव दाई। खुशी रह। ये तोर बखरी डाहन के रस्ता के दे रे दाई। हमर बखरी के रस्ता का चलता। हाँ दाई। ये रस्ता सोझा ले बेटा, बखरी में करिया पछना, बैठ के गोड़ हाथ ला धो ले। हाँ दाई। हाँ, ये साले दिन भर खुशी में मार कर हम गोड़ हाथ पिलाथे। जान दे मस्त सरपंच तक बैठा को मैं यहाँ मोटा गद्दा लगे होही, उही गद्दा में आराम से बैठ लूँ 1 घंटा और आराम से सूत के आराम करूँगा साला। ये दे दादा, मस्त लस लस। रघुपति राघव राजा राम, सीताराम, रघुपति राम। साले न कोई करा बिजली मारे, न कोई करा रोगहा भुड़ुंग भड़ांग गरजे, कते करा बांस में कोसका के रोगहा बोल दे तो पांच उतरे। ये दादा, मर गे साले, हत रे, हत रे। मैं कसम मस्त चिकन चिकन दिखथे भगवान। त सरपंच देख, बैठो में बैठो रे। बैठो में बैठो दाई हो। मैं कहा सरपंच रोगहा लेटरिन में बैठो। पर हमला का करना हे? सरपंच दादा। हाँ बेटा। मोला घर तो होगे दादा, खाना पसिया नहीं मिले, मोर खाना देवा दे रहे, कहत रहूंगा। मोर घर में आगे तो खाए पे बिल्कुल चिंता नहीं करे है बेटा। हाँ सरपंच हाँ, दादा। तो बैठ में खाने देवा तो। हाँ गा। ए चंदक माँ, नौकर बड़ भूख लगे कथे, खाना देवो। मैं तो खाना धर के आती हूँ। जल्दी खाना दे। खाना खा ले। बेटा। हाँ दाई। चंदा के बाबू। हाँ। ये लइका कोन गाँव के तिया? ये लइका कोन गाँव कथे चंदा के माँ? हाँ, वो। ये लइका के दुनिया में कोन हे, बिल्कुल ये ना थो। घर में रहे ते बने कर। अरे लेकिन एक विशेष बात हे चंदा के माँ। का बात हे? आज ग्राम सभा में एक बात के प्रस्ताव हो चुके हे कि कोई भी नाव कर चाकर यदि अपन घर में रखना हे, हाँ। तो सर्वप्रथम कोतवाल के पास नाव, गांव, आधार, मोबाइल नंबर लिखाना हे कहिके। जाबे आज से बिल्कुल लिखा देबे। पक्का। ले देखत हो गा, मैं कहत हूँ आज हमर गांव नाचा होत हे, तो बने सरपंच, बने बॉयलर मायलर जमा होय कथों। कहाँ बॉयलर रांधे दाई हो, रांधे बड़े वाले मछली ले। एक ठन फल हबर हबर खान पारे संगवारी हो, रोगहा मछली करा जा नाली में से ठाड़ हो गे गऊ। एक गिलास पानी ढोकम ढोकम पिए साले, खेतों में केच ले हर। पर हमला का करना हे? सरपंच दादा, हाँ। हमर खाना मिलिस, मोला अच्छा लगत हे गा। अब अच्छा लगा तब खेती किसानी काम बुता कर सकत हे हमर बेटा। काम करे के इच्छा होथे। और हमर खेत खार कोनो दूर नहीं हे बेटा। हाँ, सरपंच दादा। गांव से लेके सामने जितना भी प्लाट दिखत हे, बस इही खेत खार के सेवा जतन तोला करना हे बेटा। हाँ, सरपंच दादा। लेकिन ध्यान रहे बेटा, हमेशा ईमानदारी से ही बढ़िया काम बुता करना बेटा। हाँ, सरपंच दादा। ठीक हे। ए चंदा के बा, अरे कहाँ चल दे हो? तोर मारे घला मैं हा हलाकान हो जाता मैं। का करबे दे, घर में काम बुता करे लगथे। अरे आज मैं हा तोला अइसन खुशखबरी सुनइया हों चंदा के माँ। हाँ। आज अइसन खुशखबरी ते अपन उम्र भर में नहीं सुनाबे। ए भाई, का बात हे वो? अरे तोर मइके ले चिट्ठी, चिट्ठी, चिट्ठी आहो। तब तोर काय हर रोना गाना हो? देखा हे पहली बार सुसु या मुसवा के प्यार। अला ला ला पो। ऐ टना टना भौजी तोर बाल खुला खुला ओ। मोला दे देना, दे देना। अउ एक कनी दे देना भौजी। एक साग से भी खुला दे देना वो। अला ला ला पो। ऐ जना गना मंगलू बुधारू, भरतू भाग्य विधाता। अरे भरतू भाग्य विधाता वाले। अला ला ला पो। कैसे? थोड़ा बहुत अक्कल वक्कल हवे के नहीं हे रे? तोला का पता दिमाग घुस ये गया? अनाड़ी ल अक्कल देहे नहीं कर सक में, यहू ल अक्कल हे रे ये। तोला का पता जान बे? कैसे? दाई मन के दुख ल कर। तो तोला पूछथों, ये दाई मन के दुख ल का बड़ भारी जानथस ते हरे। ये दाई मन के दुख ल मैं समझथों ना दाई हो। हाँ। जहाँ कोई दाई माई में दू झन रोज जन दू झन संघर गे। अच्छा। रोवई धोई ठसा परे मत परे रोग हला। हाँ। मारे से कभेर के कन्हा धाले थे माँ कसम। और का होथे? और पाछू ऐसे हाले के मजा। अरे हाले के मजा आथे वाले। मैं भौजी साथ देते हैं। त कैसे तोला अक्कल वक्कल हवे के नहीं हो? बात पूरा होबे नहीं करे, यहाँ रोए गंडल शुरू कर दे। अरे भाई, तोर मइके में तोर भाई गुड्डू आहे, तेकर साथ ठीक नहीं होता है का रे? मोर भाई के गुड्डू आहे बहिनी, मार मोर दाई करते हूँ, और इसे गोड़ हाथ लमा के फेंक डाले। अब गोड़ हाथ ला लमाई डाले भौजी, त ये देखा फेंक दे। त ते कब यहाँ भगा भाग फोंक के फेंक पे तो। ये काला जान में वो रिहर्सल करते हैं, रिहर्सल। अरे बाप रे, आज तक नतिक बार बार के दाई हो, आज तक सुने में नाचक रिहर्सल, रांध रिहर्सल, लेकिन आज पहली बार देखत हों हमार गांव सरपंच हा, वहाँ दे पेट से रिहर्सल। तब असल में तो चंदा बेटी पेट लगा सरपंच से कहे हो। चंदा पेट लगा नानी से कहे। ये दाई ओकर नानी से कहे, तै पुतरी के तै से कहे। आई ये चंदा बाबू। का हो गया? हमार दाई घर जाबो या। अरे अभी तो बड़ा वहाँ सुराट से रोना गाना शुरू कर रहे हैं। अब तुरते वहाँ पे दाई घर जाब तैयार हो गया। हाँ, रोज रोज जनाते जनाते लगते। एक तो तोर मइके के देखे ना हमेशा मोर दिमाग हा गरम ही गरम हो जाथे। कैसे? जब कभी भी तोर मइके ले शोर संदेश हे, हाँ। चिट्ठी चपटी हे, आजे चिट्ठी आहे, आजे वहाँ दाई घर जाबे वा। ऐसे लइका मन ला बता दे, मैं जाथों सामान धरे। तै काम कर, का का सामान हवे, देख जल्दी पैक कर, ओकर बाद तुरंत निकलना है। ए परदेसी बाबू। हाँ सरपंच दादा। सुनत हे बेटा। हाँ गा। हमन जाथन ससुराल। ससुराल जात हो? ससुराल जाथन, हमर आज ले खेत खार घर दुआर अच्छा से देख रेख करना है बेटा। हाँ सरपंच दादा। ए चंदा। हाँ बाबूजी। अरे हम तो तोर ममा के जात हन रे। ये दादा ममा के जात। अरे तोर ममा के जात हन। वाह, महूँ जाहूँ बाबूजी। हाँ, मैं जब कभी कहे गाँव जाहूँ, कहूँ चंदा तोर ये संग धरे का आदत मोला बिल्कुल पसंद नहीं आय। अरे लेग नहीं जास। हाँ। एक झन लइका तहूँ लेगा सकत सरपंच, काबर ते पाय पाले भी लइका ला। हाँ। बेचारी चुक ले गाड़ी में जैसे कि परसों हन। अरे जाब गाड़ी में जाही लेकिन जाथस आजकल इतना चोरी चमारी होथे, घर में इंपॉर्टेंट सामान रखा है। त घर ला भौजी देखही। अरे तोर भौजी घला जावत हे। ओसन में ते देखबे। अरे महूँ तो जावत हँव। ओसन में टूरी देखही। वाह, महूँ जात हँव काका। ये तो होगे नहीं अब। ये तई, तहूँ जात हस बुतई। ऐसा गा। मात्र तुँहर घरे भर बात जाथे गुड़ी। हव काका। मोर बात ल मानहू तुँहर घर जाती छठी खा लो। कैसी गा? एक काम करो, मार तुमन झगड़ा होत हो। कैसे करबो रे? ए सरपंच। हाँ। तुँहर घर ला नहीं। अच्छा। ये झोरा म धर ले। अरे दिमाग वाले, ढेला माटी ये झोरा म धरबे, वहाँ गाँव चल देबे खा। त तुही मन धाय, मैं जाहूँ, त ये जाही, त वो जाही। मैं पिया झिकल झिका हो झगड़ा। सुनत हस चंदा? हाँ बाबूजी। अरे महतारी दिन तोर ममा गांव में मेला होवइया हे रे। ये दादा, माता दिन मेला होवइया हे। अरे मेला होवइया, ओकर उपलक्ष्य में अच्छा खासा छत्तीसगढ़ के नाचा होवइया हे। जाबो बाप बेटी एक हफ्ता ले रहिबो चंदा। ये दरी पक्का लेगबे बाबूजी? अरे ए दारी मैं तोला पक्का लेगहूं चंदा। होगा। अरे लेकिन एक बात ला बताए बर भुलात हों चंदा। आई का बात हे गा? अरे सबेरे सबेरे महतारी बेटी घर के काम बूता नहीं कर सकों करके ना। हाँ। घर में एक ठन नौकर लाए हों रे। ये दादा, हमार घर नौकर आए हे। ये नौकर लाए बर लाए हों चंदा, लेकिन काला बताओं, निच्चट गरीब हे चंदा। निच्चट गरीब हे बाबूजी। अरे इतना गरीब काला बताओं, चिरहा चिरहा कपड़ा पहने रहिस ना। हाँ। एकर वजह से आज तुरंत वो अंडा गे रहे हों रे। अंडा काबर बाबूजी? अरे वहां से ओकर बर नया ना जींस और टी शर्ट लाए हों बेटा। होगा। अलमारी में रखे, ओला दे देबे बेटा। ठीक है बाबूजी। लेकिन एक बात विशेष ध्यान में रहे बेटा। का बात है? घर के काम हो, खेत का काम हो, बिल्कुल ईमानदारी से बढ़िया तियारना बेटा। हाँ बाबूजी। ठीक है। होगा। ये दई, मस्त तुमन नवा नवा पहन के रहुआ कहाँ जात बारू हो? अरे, ये तो जानथस कोतवाल, सरपंच थोड़ा शूटिंग शूटिंग करथे, मतलब डायरेक्ट ससुराल जाथे। ये दई ससुराल जात हे? अरे, ससुराल जात हवे। काबर गा? अरे, गुड्डू हे। अरे, मजा आगे, मजा। त तेहा काबर ठाड़ कूदत हवे? मैं तुम्हारे भौजी में सांझ में पूजा के जान देखे हों। अरे, त आज हुमन होइस हे, पूजा करे बर मैं ही भेजे रहेंव सरपंच ला। तब ओती जब मसेड़ा बरोबर रहा हे। वो कहाँ बरोबर रहा हे? अउ कति जान लइका आगे तक। कैसे कहे? तोर दिमाग खराब तो नहीं हे? त ते तो कहत हस का? अरे ससुराल में मोर साला गुड्डू हे, हमर का सरपंच के नहीं आय। अरे ससुराल में आय? ससुराल में आय। मैं कहत रहेंव भौजी का आगे का भगवान। अरे मतलब लइका वही चालूच रहे रहा हे का? मैं कहत रहेंव भैया, हाँ। चंदा में जो हवे नहीं हे दाई। अच्छा। ए दाई बाबू सुका कहत रहे। अरे बात ऐसे नहीं कोतवाल। हाँ। ससुराल जाबे मतलब 2 दिन कहा था, 15 दिन हो जाथे। हाँ, हो जाथे, हो। तो मैं सोचत रहेंव तोर खेत मोर खेत आमने सामने बिल्कुल लगे हे। लगे हे। तो हमर रात ले खेत खार से लेके लोग लइका ल बिल्कुल देख रेख करना हे। ते टेंशन मत ले भैया। हाँ। तोर गांव का में लोग लइका घर दुआर खेत खार सब में संभाले रहूं। हाँ। अउ ते जानतेच हस गा। अच्छा। भले गांव में ककरो जमे चाहे झन जमे, लेकिन सरपंच कोतवाल के जमथे। चंदा। हाँ, माँ। बेटी, घर में नौकर हे चंदा। हाँ, माँ। पूरा समय में खाना, समय में पानी देबे, पूरा खेत ला घुमा ले। हाँ, माँ। माँ, तुमन जावे जात हो, लेकिन जल्दी से आ जाओ ना, माँ। ले बेटी, जल्दी आ जाबो। हाँ, माँ। भौजी। काय बाबू, काय वो? हमू जाबो। अरे, कहाँ जाबे? एको घांव सट्ठी नहीं खाओं, कैसे लागथे सट्ठी खाए जाहूं भौजी? तोर भैया तो मोटरसाइकिल में जाथन, तोर बर जगह नहीं हे। अरे, तुम्हार होंडा में मोर बर पोंडा नहीं हे? ता? ओ, नीले गन्नी कहा? सब मन ते होंडा में चिपक के बाद तीन तीन झन बैठ जाथे का? तोर भैया बैठ के गाड़ी चलाही, हाँ। पाछू में बैठूं, बीच में सामान चाका देकर हम आबे। अरे, हो का वो? ओ सही में तुम्हार गाड़ी में मोर बर जगह नहीं भौजी। हाँ। तो मोला आगू ना चक्का में चिपका लेना। तो कहीं लागथे, चक्का में कोई चिपकबे त मार चटनी के पिसा जाबे। ए दादा, ओ सही में नहीं जाता था। ए भौजी। काय बाबू? मोला नहीं लेगो, तुमन मोर बया ता, तुमन खजानी लेहू भाई। का खजानिया? वाह, उधर तीजा गिरे त ला रहे नहीं। ये दई ठेठी रोटी का। ठेठी ले ले। ओ कहाँ ठेठी वहा? तो कहाँ रे? ओ खान त मस्त नमकीन नमकीन लागत वाला। या, झिल्ली वाले? हाँ, हाँ। भाई, ओ तो मुरकू पापड़ हे। ओ, कहाँ मुरकू लो? तोर सुतरा ले लागत, तैसे लागथे। वो तो खान त मस्त एकदम नमकीन नमकीन नुनसुर नुनसुर लागे गऊ। कते वाले होही दई? बाबा जी ठुल्ला कहे लागथे। ओला ना, ना, लइका मन खाथे। ओला लइका मन खाथे? ता? तार तोर मतलब हे भौजी, माँ ते तोर मइके छठी खाए जात हस नहीं? हाँ। उहाँ ले मोर बर एक पसर ऐसे सोंठ गुलिया ऐसे धर दो। ओहो, ओला डिलीवरी वाले दीदी मन खाथे। हाँ, डिलीवरी वाले दीदी मन खाथे? दया। त साले हमर कोतवाली ले गाँव टूले कर हो रहा झपकी हा, त गधी अपन खाथे सोंठ गुला पागल टाइप के। त कैसे होगे? साले सब सोंठ गुला मोला खवा दे पगली बोल के। तोला कहीं लागथे? तोला सर्दी खांसी होइस ना, अदरक अउ गुड़ ला कुचर के दे। मरीच लगे तुमन हाथ थोड़ा बैरी हो, अदरक अउ गुड़ का थोड़ा घाला। मैं चुचू चुचू लगे साले सोंठ गुला का कहूँगा। वाह, कहीं का खाट थपा जाऊं का? ए भौजी। काय? अब दिन तो दाई का जात हस। आई जात तो हाँ। तोर बहनी संतोषी ल बता देबे। कैसे? नमस्ते। चटवा सन मार बड़े जान मोबाइल हे त फोन ला नहीं लगाते। अरे कहाँ तो सुनता है वो? आई? वहाँ ते परिहार साथ तोर दाई गाँव मरे तो वहाँ का भैया नहीं किस तोला मोला भेजिस नहीं। फटफटी में गेल। दुनों झन गे रहे अउ नाली पार में गिरा दे रहे। अलग अलग फेंका गेन सीधा धरा तो। वो दारी भयंकर मजा आय ना भौजी। अब्बड़ मजा आइस या। हाँ, कसम भौजी के दाई गाँव कहाँ तला गे, वहाँ ते मोहला मानपुर क्षेत्र खड़गांव ना वो। हाँ। आ बात हमारे गाँव अब में। कलहत भर आथे दई। हमन जैसे एकर मड़ई में 2 बजे पहुँचे, ता? एकर बहिनी हमन ले पहले आके मड़ई में साले घूमत रहा समधी। वाह, सब के रहा घूमत रहा है। अब एकर बहिनी में ना तम समधी मान तो संगवारी हो। फट ले फटफटी खड़े करे अउ मार हमन एकर बहिनी संग मड़ई में पटकी पटका होय लगो। बहिनी लगे वो। ओकर बाद दबा हमन तीनों कोई मड़ई घूमे ना भौजी। अब्बड़ घूमे ना बाबू। ताने एकर बहिनी का का जानथो संगवारी हो? ए समधी, चलो का कहना झूला झूल पकाने वो। भाई अब्बड़ झूला झूलती ता। हमन तीनों कोई झूला में चढ़ गए। चढ़े के बाद झूला वाले जब झूला ले अपन झूला से तान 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 जब रेस बढ़ाइस, ओ। आंय बांय घुमा दिस गऊ चूल्हा ला। अब करहच। एकर बहिनी एकदम का पुलिस वाले समधिन हा। ओ साले समधिन डर के मारे मुँह से करकंडे पोटा रहे ले वो। तो कहीं लागथे वो? मोर दिमाग भन्ना गे। कैसे? तहन महूँ पोटा रहे साले। ओकर बाद हमन तीनों कोई सांझ को घर चल देने भौजी। हाँ बाबू। तहन ते चल दे बोरिंग पानी बा। का करबे, माई लोगन के काम हे छे। ओतकी बेर समधिन मैं दुनों कोई आगी तापत चूल्हा कर बैठे रहन। ओ, जर जुड़ाता। मैं कथों साले मस्त अभी घर में कोई नहीं भगवान, दुनों कोई हमन चुप्पे। का? घर एकदम सुन्ना ऐसे कहीं दिमाग लगाए, फट ले कंप्यूटर दिमाग। आई। अउ तोर बहिनी मांग रहे मोबाइल नंबर। ते हाँ। अब एक दिन से सरकार से रहा, हुरहा का नंबर चपका के भौजी। आई। रोगहा ओकरे नंबर हो गए डिलीट। त मैं कैसे करूं? अभी जा होते ते कम से कम तोर बहिनी के व्हाट्सएप नंबर लेबे तो। कहीं जा। आई ये चंदक बाबू। का हो गया हो? आई ले ले चला जाबो गाड़ी निकाल। अरे तो कैसे सामान ल धर के आबे तब एक तो। आई ले चल वो। चल मैं गाड़ी चालू करत हूँ मैं। ये चंदा के दाई। का हो गे? अरे तैं हो जा तैयार। मैं तैयार खड़े हूँ वो। ये चंदा के दाई। ए भाई, हाँ, कहे का हो? अरे तैं हो जा तैयार। अब ये गाड़ी चालू कर भाई। हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके ओ ससुराल। हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके ओ ससुराल। ये चंदा के दाई, हो जा तैयार, हो जा तैयार। मार दे रे बैरी। तो तोला होश हास नहीं त का करे बा गाड़ी में बैठा था बेटा तो। मोर गोड़ हाथ अब बन गे तो बन गे, निका भर्रोस ले गाड़ी में मिही हाथ चपका के रहता। हाँ दाई, मोर गोड़ ला टोट डरिस रे बैरी। अरे भैया, बैठे होश नहीं, कम से कम चलइया ल होश होते। त तोला पूछथों चलइया ल होश होना चाहिए, कैसे हिंडी ला छोड़ दे बैठे ल देखत रहा मैं हरे। त मैं तोला पूछथों ते आंय बांय चलाबे त तोर भैया झांक तोर कांदा देखी झांक झांक के। हाँ। पिंकू कदर कोई पास में तोर कई घांव बताथों भैया। अच्छा। ते नवा नवा गाड़ी ले हस। हाँ। तब तो सीखना कम से कम मैदान में जा सीखेगा। अरे तो गली में गाड़ी चला तोला का अड़चन हो गए। वो दिन उसने आंय बांय गली में चलात रहे भनबीन भनबीन। हाँ। बाज के बाज के मोर छेरी रहते रहे। अरे छेरी रहते वाले। त तहूँ ला कम से कम चलाए पड़ी देखे कहेगा। अरे काला देख रहे हैं। वहां दे रोड के तीर तीर बड़े बड़े बोर्ड में अरे शासन प्रशासन है जगह जगह लिखा है, का लिखा है? त तोला सरपंच कुछ पढ़े नहीं आए? अरे कातरो के स्पेशल कोतवाल कहत लगे, अच्छा से पढ़ के सुनाबे कहत रहा मैं। साफ साफ लिखा है भाई। का लिखा है? अरे सावधान। सावधान, ऊपर का लिखा है? आगे गर्भ निरोधक है। कैसे? तो दिमाग खराब तो रहे, जैसन नहीं लिखा है वैसन पढ़थस। हे भाई, का लिखा? अरे शासन प्रशासन स्पष्ट लिखे है, सावधान, आगे गति अवरोधक है। साले चश्मा माछी बैठ गया। चश्मा माछी बैठ गया वाले। का तो मैं तोला कहिथों, हाँ। ये दे दीपावली बर नवा नवा मोटरसाइकिल ले हवा दई। अच्छा। मार वसा रे भादे, गद, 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 गद चला। हाँ। बाजे, बाजे गिरे तेन गोड़ हाथ। तो तोला गाड़ी में बैठे पहले कानो कान बोला, तोर ध्यान है कदे करी छो। काला बोले रहे हो? ये तोला बोले रहा हूँ कि देख चंदा के माँ, आजकल दारू पी खा के गाड़ी इतना रफ्तार चलाथे, इतना रफ्तार चलाथे। आई? ऐसे करके हमार छत्तीसगढ़ सरकार जगह जगह बड़े बड़े ब्रेकर बनाए है। बनाए हवे सियान। गाड़ी में बैठे में तो बैठा था सर। अच्छा। दोनों हाथ में बड़े हमर कनिहा ल चिमचिमा के पोटार में गए। तार हो मोर शरम लगथे। वाह, का शरम लगही भौजी, मस्त पोटार कर गो गुदु गुदु। जहाँ भी जले माते कनिहा धरे कथा, हाँ। तो गाँव के में देखी तोरा बड़े अरे, गाँव के देखे, देखन दे चंदा के माँ हंसैया ल हंसन दे, कोई मतलब नहीं अब। ते काबर कहिथा तू? अरे, गाड़ी में बढ़िया पीछे में बैठबे चंदा के माँ। हाँ। और दोनों हाथ में कहीं कनिहा ल चिमचिमा के बढ़िया पोटारबे ना। त का होथे? त पेट्रोल के खपत नहीं होथे। उही ल पहिली बताए ते चंदा के बाबू। हाँ। मोटरसाइकिल में बैठबे, कनिहा ल धरबे, पेट्रोल के खपत नहीं होगे के। मार बैठते बर चमचम ला। मने तुहार हिसाब से हमार छत्तीसगढ़ के पेट्रोल टंकी मन बंद कराए लागही। ओमला काबर बंद कराए लागे? काबर मोटरसाइकिल में कोई डहन जात रहे, हाँ। और कोई पीछे से बाइक कनिहा ल पोटार के धर दिस, हाँ। तो ओकर से पेट्रोल के खपत नहीं होय। हाँ। तो तोला मैं पूछथों सरपंच, हाँ। जेकर का फटफटी ते पोटार के बैठी। अच्छा। और जेकर का नहीं ते का बुडुर बुडुर देखी। ये तो फटफटी के बारे में बतात हस। अच्छा। सुन, मैं तोला साइकिल के बारे में तो बता। साइकिल में का फायदा है? साइकिल में घर अपन बाइक से कोई जात रहे ना। अच्छा। और कोई पीछे से बाइक कनिहा ल पोटार के धर दिस। तो ओकर से का फायदा है? साइकिल के चैन नहीं उतरे। अरे चैन नहीं उतरे वाली। हीरो होंडा में बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा में बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा में बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। ये देखा तो का? मार जवान मुर्गे बन के मर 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 चल नहीं, कहाँ सरपंच सरपंच मिल, हाँ, अपन ससुराल का सर्दी खा ले। अब मोला का कहाथे, हमर गांव के आत ले लोग लइका घर दुआर ला देखे रबे रे कोतवाल। हो, जन्म अनुसार लइका मैं पैदा करूं तैसे बराबर का। पर हमला का करना है? ले देखो न यार, मोर माँ बाबूजी मन हा मोर ममा गाँव छट्ठी खाय ला गे हवे, अउ मोला घर में अकेला छोड़ दे हवे, अउ बोले हे घर में एक झन नौकर आए हे अइसे करके। ना तो अभी तक ले वो नौकर ला देखे हूँ, कहाँ ले आए हे, कइसे हे, तेला। सबसे पहिली एक काम कर लेथों, घर तरफ जाके देख लेथों, ओ नौकर ह घर में का काम बूता करत हे तेला। अरे चलो भैया, महूँ सरपंच भैया बता गे हे जी, मोर गांव का के लइका लइका घर में हवे कोतवाल, एक नारो पता ले ले कहे हे, रहा भला घर में जाके देखन दे संगवारी हो, ये लोग ही लोग मन घर में दू झन खुसरे हे, अब ये मन दुनों कोई घर में खुसरे खुसरे साले ये मन का बूता करत हे, साले का नहीं करत हे, जान दे घर डहा अउ भुलकी बजा के मन चुप्पे देखा। चलो यार, शर्मा मन तो छट्ठी खाय बर ससुराल चल दे हे, घर में बहुत सारा काम पड़े हे। एक काम करथों, घर के साफ सफाई करहूँ, फेर जाहूँ खेत डहन काम करे बर। हाँ, तेही रखबे चूल्हा रोगहा मोदी जी की जाता रे, बन जा मैं तोर कोठा भरे बने बाहर, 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 बाहर। आइए परदेसी। हाँ छोटे मालकिन। रोगहा चिरहा का तरफ नहीं तो। साले मुश्किल से हमर प्राण मुश्किल से बांचे दाई हो, मुश्किल से कोरोना के मारे मऊ। दुरिहा हो जो, दुरिहा हो जो। पर रोगहा टूरी तीर में टेका ले हे, ओ, पर चलन दे, हमला का करना हे? परदेसी। हाँ छोटे मालकिन। का काम बूता करत रहे परदेसी? घर के साफ सफाई करत रहे छोटे मालकिन। घर की साफ सफाई करत रहे? हाँ छोटे मालकिन। घर में अउ का काम बूता बचे परदेसी? घर में पानी नहीं है छोटे मालकिन। घर में पानी नहीं है? हाँ छोटे मालकिन। सबसे पहले ते पानी लाने ला परदेसी। छोटे मालकिन। हाँ। अब तो जानत हो यहाँ मोला एक ही दिन होय। हाँ। लगाव के कुआं देखे नहीं हों, लगाव के बोरिंग ला, तो कहाँ से पानी लाहूँ छोटे मालकिन? सही बात है परदेसी। अरे सही बात तो है वो, ये टूरा ल हमार गाँव में आए एक दिन बराबर होय नहीं है, न तो हमार गाँव कुआं नहीं देखे है, न तो हमार गाँव बोरिंग नहीं देखे है। तो कते कहे जाके मार भगा भग, भगा भग तेरे के लाडा है, और हमला का करना है? तो सही बात है परदेसी। हाँ छोटे मालकिन। तोला हमार गाँव में एक दिन घलोक नहीं होय। हाँ। ना तो हमार गाँव के ते कुआं ल देखे हस, ना तो हमार गाँव के बोरिंग ला, हाँ, त कइसे पानी ले आबे ना? हाँ। परदेसी, मैं तोला बोरिंग के रास्ता बतात हूँ, ये गुंडी ल पकड़ ले। परदेसी, ये तीन ठन घर के बाद बोरिंग है परदेसी, ये गुंडी ला पकड़ ले परदेसी। परदेसी, जाय बर जात हस लेकिन जल्दी से आ जाबे ना परदेसी। हाँ परदेसी। पर कोन जाने बेटी, वहू साले बोरिंग के पानी बने भभा भभा निकलथे, नहीं निकले। पता चली, पूरा भगा भग, भगा भग टेढ़त हे, अउ कोई बोरिंग बिगड़ के होही ता। हाँ, फेर असने आजकल चरवाहा मन ला बुता काम तेरे कर बेटी, आजकल रोगहा मन ला बुता नहीं चारबे, साले मन मुड़ी ते जथे हड़ा वो, पर हमला का करना है? ले देखो न यार, हमर घर बाबूजी बोलत रहिसे, हमर घर नौकर आथे, निच्चट गरीब हे अइसे करके। अरे गरीब हे बेटी, ओकर सफा कपड़ा मुसवा कतरथे वो। लेकिन देख ना, जतका समय से वो नौकर ला देखे हूँ, कतना स्मार्ट लगत रहिसे। परदेसी, तोला बोरिंग मिलिस होही या नहीं मिलिस होही परदेसी, एक गुंडी पानी लाय बर अतना लेट लगाथस परदेसी। या साले कइसे हो जाथे रोगही रोगहा मन रे। तब तो मैं कथों, डीवीडी में कैसेट को डाल डारे हों, अउ खपखपे रिमोट ले मैं धरे हों ले। साले को हाँ मैं चपकने का कैसेट फर्क शुरू हो गए हे। ओपन, क्लोज, ओपन, क्लोज। अइसे होय के चालू हो गए हे रे। पर चलन दे, हमला का करना है? छोटे मालकिन। हाँ, परदेसी। मैं बोरिंग से पानी ला रहे छोटे मालकिन। अच्छा, परदेसी, हमर का बाबूजी बोलत रहिसे, हमर पूरा खेत खार ला घुमा के ले आबे अइसे करके। छोटे मालकिन। हाँ? शर्मा जी गाँव तीर के खेत में दिखा रहे हैं। अच्छा। और अभी आपके खेत? हाँ, परदेसी। तब गाँव तीर देखे चिरहा का तरके सरपंच के कहाँ लगे भयंकर लंबा चौड़ा प्लाट है बेटा। रोड को पड़ा पत्थर देखे भोंकवा नहीं तो, पर हमला का करना है? चल छोटे मालकिन, वो खेत दिखा रहे, मैं जाके काम कर सकता हूँ। ले चल परदेसी। चल छोटे मालकिन। अरे चलो भैया, महूँ सरपंच भैया बता के कानो कान, देख कोतवाल, मैं जाथों ससुराल छट्ठी खाय बर, ते मोर रात में खेत खार लोग लइका घर दुआर समझ रहे कहे हे, रहा बड़ा खेत जाके देखन दे, कते कते धान मन निकले हे, कते कते मन पोटरा हे, फट लिख चक्कर मोला घूम के आवन दे। मोर खेती खार झुम झुम मन भावना से झुम झुम, इधर के आवे मोर बाड़ा रे, इधर के आवे मोर बाड़ा रे। मोर खेती खार झुम झुम मन भावना से झुम झुम, इधर के आवे मोर बाड़ा रे, इधर के आवे मोर बाड़ा रे, इधर के आवे मोर बाड़ा रे। परदेसी। हाँ, छोटे मालकिन। ये जतना प्लाट तोर नजर भर के दिखत हे ना परदेसी, वो पूरा प्लाट हमर हे परदेसी। ये पूरा प्लाट तुहरे चे? हाँ, परदेसी। बहुत अकन हे छोटे मालकिन। हाँ, परदेसी। अउ देखा जात रे कंडील, तुरंत जोर के जात देखत भर दे। जतिक तो अंजोर में दिखत हे, माँ कसम सफा सरपंच ह खेत हे, सरपंच ह खेत। अउ वहाँ दे, वहाँ दे, ओ देखो, देखो, तो वो जस्ट बड़े में दिखत ना, ओकर जस्ट खाल्हे में एक ठन खेत हावे, जेमे तुमन सब कोई बस्ती भर के बड़े फजा डब्बा धर के जाथो ना, उही ह मोरे ददा, पर हमला का करना हे? हरियर हरियर बाग बगीचा, हरियर हे फुलवा। हरियर हरियर बाग बगीचा, हरियर हे फुलवा। मोर खेती खार, मन भौंरा नाचे, किधर के आवे मोर भौंरा रे, किधर के आवे मोर भौंरा रे, किधर के आवे मोर भौंरा रे। माँ कसम, जबरदस्त सीन यार। यहाँ के ट्रैक्टर के तीन ना चुटकुची सब तागले। उही पास मैं गाँव आते बार बारंबार हांका पारेंव ना कि अपन अपन मेड़ पार के कांदी कचरा ला लुवो ना, लुवो ना। लेकिन लगथे संगवारी हो, सरपंच के मेड़ के कांदी नहीं लुआ हे, ओ टूरी का चाबिस का नहीं, ओ बात। पर हमला का करना हे? का होगे छोटे मालकिन, का होगे? परदेसी, मोर पाँव म कांटा गड़ गे परदेसी। पाँव म कांटा गड़ गे? अरे यार, लड़की कहीं चाबे दोस्त, लड़की गोड़ में गड़ जबर जबर कांटा, त हाथ लागे हमर गांव सरपंच लइका ल कहाँ घुरघुरी बोदा का के, त 50 रुपया चंपल निपन त कंजूस ले, पर हमला का करना हे? निकाल दे ना परदेसी। ए ना, ये उतरल का हो, मैं लड़की मन के कांटा हे रे, बस, सोच टूरी, फेर जइसे मैं गोड़ सीधो मोला बाल घुरघुरासी रोगहा दो की। जाले ते हे में 2000 चिढ़ा करके परोसा। नहीं छोटे मालकिन, ते बीच में पाँव के कांटा निकाल दे, निकाल दे कहत हस। एक तो खेत में कतरो काम करिया हे छोटे मालकिन। ओमन देखही त मोला का कही? हत रे, हत रे, भोकवा का तरके, खेत के कमइया मन देखही त का सोचही कथे, बाप रे बेवकूफ। अबे तोला तो जवान टूरी कांटा ले कहत रे, घुरघुरा का तरके। मोला कोई कहत को डोकी दाई मन कती ना, मार भागत भागत जाते अउ दांत में चाप के अलग से फेंक दे बाहर। पर हमला का करना हे? अब्बड़ पिरात हे, निकाल दे ना परदेसी। नहीं छोटे मालकिन, ते बीच में पाँव के कांटा निकाल दे, निकाल दे कहा। मैं निकालों ते निकालों का मैं छोटे मालकिन? हत रे, हत रे, बोदा गणेश के गधा का तरके का मैं निकालों कथे, हत रे बेवकूफ। अरे दुनिया कांटा गड़थे रे गधा का तरके त कांटा पिन में हेरथे। अउ कांटा पिन ले आते मैं जैसे सूजी हेरथे। अब तो खेत डहना हस, ना तोर करा कांटा पिन नहीं हे, ना तोर करा सूजी नहीं हे। त लम्बा में सूजा नहीं हे त भोकवा, पर हमला का करना हे? निकाल दे ना परदेसी। अरे यार, छोटे मालकिन के पाँव कांटा नहीं निकालूं, बिचारी पीरा के मारे इंचेच मर जही। एक काम करथों, छोटे मालकिन के पाँव के कांटा ला निकाल लेथों। हाँ, ये बात रे, वो। अरे यार, ये तो भयानक तरी में गड़े हे। ए, इधर कंप्यूटर में दिख रहा है यार। अइसे लगथे मोला चाप के निकाले लगही। अरे चाप के फेंक, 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 फेंक। हाय कांटा गड़ गे, हाय, हाय कांटा गड़ गे। गोड़ मा बहिरे तरी कांटा गड़ गे। गोड़ मा बहिरे तरी कांटा गड़ गे। हाय कांटा गड़ गे, हाय, हाय कांटा गड़ गे। गोड़ मा बहिरे तरी कांटा गड़ गे। गोड़ मा बहिरे तरी कांटा गड़ गे। गोड़ मा बहिरे तरी कांटा गड़ गे। करम फाट गे भगवान। हे कातकन तुमन एकर कांटा समझ आइस होय? ओ दिन हमर बाई कांटा गड़े गा, माँ कसम ओकर कांटा हे गऊ, ओकर कांटा हे, कइसे लेके जाथों बाई ह? ये दादा, ये दाई वो, ओ बाई का, एला देख, कांटा हे तन शुरू के बाद हे। मोला तइसे लगथे संगवारी हो, एकर गोड़ में कांटा नहीं गड़े हे, मजाके मजाक में रोगहा खूंटा करके का रे, पर हमला का करना हे? छोटे मालकिन। हाँ, परदेसी। मोला बात समझ नहीं हे, छोटे मालकिन। का बात हे? मैं आपके पाँव के कांटा निकाल देंव। हाँ। त आप ला का होगे? परदेसी, मोर पाँव में कांटा गड़ना तो एक बहाना रहिसे परदेसी। वाह रे, वाह रे बल्लू, ये तुंहर बहाना नो हे बेटा, ये तुंहर प्यार करे के मुस्कर हे, मुस्कर। पर चलन दे, हमला का करना हे? छोटे मालकिन। हाँ, परदेसी। ये बहाना रहिसे? हाँ, परदेसी। पर काबर छोटे मालकिन? परदेसी, ते जब से हमर घर में आय हस ना, अउ मैं तब से तोला देखे हँव परदेसी, मोला अइसे लगथे, मोला अइसे लगथे कि तोला अपन मन मंदिर में बसा। बस, अब मोला लगथे साले धान पान में रोगहा माहू झपा चालू होत हे, पर हमला का करना हे? छोटे मालकिन, ये गरीब परदेसी आदमी ला अपन मन मंदिर में बसाना चाहत हस? हाँ, परदेसी। ये बात तो तोला शोभा देथे? बने कहत रे चिरहा कतर के, कहत लगे हमर गांव सरपंच के लइका भोकवा नहीं तो, एक घात से कोई हव कह दे, माँ कसम ते जिंदगी भर आराम से बैठ बैठ खाबे पहुंच पर भोकवा। पर हमला का करना हे? परदेसी, एक बार तो मान जा ना परदेसी। नहीं छोटे मालकिन, जब मैं दर दर भटकत, एक बटकी पसिया बर तरसत ना, पसिया तो पसिया का, पानी देने वाला कोनो ना ससुर। अरे नहीं मिले, नहीं मिले, ये पूरा मोदी जी जमाना है बेटा, आजकल घर घर शौचालय बन गए हे, ये तो पानी का फस, तोला तो पानी तो पानी, ये गांव कातरो में तोला फूटहा डब्बा नहीं मिले। पर हमला का करना हे? एक बार मोर खातिर मान जा ना परदेसी। नहीं छोटे मालकिन, मोर ही दुख पीरा ल देख के सरपंच ह अपन घर में जगह दिस, नौकरी दिस, पनहा दिस, अउ ते मोला प्यार कर ले कहत हस। नहीं छोटे मालकिन, कल चल के सरपंच जानही त का कही? वाह रे गरीब, जी थारी में खाई थारी में छेद के, का जवाब दूं छोटे मालकिन? अरे छोड़ ना वो, हम एकदम जिद तक एकदम पीछे पड़े घुघुए नहीं तो। अइसना कथे संगवारी हो, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। लड़की एक नंबर समझदार हे, माँ कसम, ये टूरा साले भोकर्रा। अउ हमला का करना हे? मान जा ना परदेसी। नहीं छोटे मालकिन, ते कहाँ महलों के राजकुमारी, मैं कहाँ फुटपाथ पर सोने वाला अनाथ लइका, जेकर घर के पता ना घाट का, जात के पता ना पात का, जेला कभू माँ के ममता अउ बाप के दुलार नसीब नइ हे, ते मोला प्यार के सपना दिखावत हस। नहीं छोटे मालकिन, कभी धरती आकाश के मिलन हो सके हे का? हत रे, हत रे, घोरनहा गतर के हो, मोला तुहर माने मोला शरम लागे गौ की। अइसने कथे संगवारी हो, अरे ओंठ फटा हे दोस्त, त बोरोप्लस लगा लो। अरे ओंठ फटा हे दोस्त, त बोरोप्लस लगा लो। अबे टूरा नहीं नहीं कथे वो, बेटा को दे बाबा को पटा लो। पर हमला का करना हे? परदेसी, मैं तोर अमीरी गरीबी ला देख के प्यार नहीं करूं परदेसी। मैं ना, मैं तो तोर दिल के साथ प्यार करूं। ओ my God, दिल के साथ, मले दिल जले, दिल जले। अरे बाबू, माता रिपोर्ट मारी। छोटे मालकिन, वो चांद निकलथे ना, तो कितना अच्छा लगथे। पर वो चांद ला पाए बर कितना भी कोशिश करे, वो चांद ला पा नहीं सके छोटे मालकिन। परदेसी, अगर ते मोर से प्यार नहीं करबे ना परदेसी, त वो सामने में बड़े वाले दहरा देखत हस ना परदेसी, वो दहरा में जाके मैं अपन जान दे दूं। बचाओ, बचाओ, हे, हे, हे प्रभु, हे हरिनाम, हे कृष्ण चंद्रम प्रेमानंद जगन्नाथम। ये क्या हुआ रे? मेरे गमछा फेंकाएगा रो रे, मेरे चड्डी फेंकाएगा रे। बस, जहाँ कोई लड़की लड़का को प्यार में कोई लड़की नहीं लड़का एक झन कोई मर गए, साले मरइया ल परेशानी होय, न तो गांव देखइया ल परेशानी होय, परेशानी होय मात्र कोतवाल ला। लड़की जा पुट ले खोथरा नींद के पुट ले मर जाही, तुमन सब के सब फट ले उठे अपन घर में जा तान के सूत जाहू। अउ मैं लड़की मरे ते कर मोर डौकी लेकर छोड़ दूहूं अउ जाके मैं से का ओकर भुसड़ी कूदे हूं मैं। आजकल दुनिया में देखे में तो संगवारी हो, तहन का कही लड़का ये एग्रीमेंट टूरा मन का कही बताओ। अब तो मैं धरे डरेंव कांदा ला, धरे डरेंव कांदा ला, टूरी तोरे चक्कर मा हो। तब बस कदाक मैं कहूँ संगवारी हो, अब तो मैं धरहूँ रे कांदा ला, धरहूँ रे कांदा ला, तुहर मन के चक्कर मा। भोकवा रोगहा नहीं तो। हे भगवान, आज छोटे मालकिन मोर खातिर अपन प्राण ला त्यागे बर चल दिस। मैं करों ते करों का? अबे लड़की बचाबे घुघुरहा। आगू देखथों त कुआं, पीछू देखथों त खाई। सरपंच ला देखों त छोटे मालकिन ला देखों। हत रे, हत रे गोलू, अरे सरपंच, सरपंच ने अपन ससुराल साठी खाल के रे, ओला मत देख रे गोलू, ओकर टूरी देख, ओकर टूरी गऊ। आज छोटे मालकिन मर जही त कोन बदनाम होही? अबे ते बदनाम होबे, अगर कोई लड़की मर जाए तो बेटा, पेशी के मारे तोर पूरी चुंदरी बाचे का समाज। पर हमला का करना हे? इला कथे न संगवारी, मारने वाले से बचाने वाले बड़े होथे। ये दे। एक काम करथों, छोटे मालकिन के प्राण ले बचा लेथों। छोटे मालकिन, छोटे मालकिन, छोटे मालकिन, छोटे मालकिन, छोटे मालकिन, उठ ना छोटे मालकिन, कहाँ हो छोटे मालकिन, छोटे मालकिन, छोटे मालकिन, उठ ना छोटे मालकिन, छोटे मालकिन। मैं तोरे हों तोरे दिल लवो। हाँ, अब जीना मुश्किल हे वो। जाने रहितेंव तोर मया ला, माने रहितेंव वो। जाने रहितेंव तोर मया ला, माने रहितेंव वो। छोटे मालकिन, ये तोला सांप तो काट तो नहीं दी, छोटे मालकिन। ये दादा, कते कर सांप हे, कथे मोरो नाना लोग ले कम हो जान चाहते, ये दाई वो। अरे मैं बीन बजाऊंगा, मैं बीन बजाऊंगा, मैं तुझे बुलाऊंगा, मेरे यार राजा तू ना आना भाग जाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना। हत रे, हत रे, भांचे, भांची हो। तुमन नाच ढोलिया जगह से ढोलिया रे। आए, ये तो नहीं देखा तो ढोलिया तक झटक के हत रे, पालो क्या करके हो। छोटे मालकिन, ये का करे बर जात हे छोटे मालकिन? परदेसी। गरीब परदेसी आदमी बर अपन प्राण त्यागे बर जात हे छोटे मालकिन। परदेसी, तोला मोर प्यार पर भरोसा नहीं रहिस ना परदेसी, त तोला मोर प्यार के भरोसा दिलाए बर जात रहेंव परदेसी। छोटे मालकिन, अब मोला अइसे लगथे, अइसे लगथे, ये मोर अंधेरा जीवन म एक साथी मिल गे छोटे मालकिन। हाँ, परदेसी। छोटे मालकिन। का बात हे? मैं एक बात बोलों? हाँ। तोर आँखी म अपनापन देखेंव। अच्छा। तोर दिल म मोला खोए के डर देखेंव छोटे मालकिन। छोटे मालकिन। हाँ, परदेसी। ए तोर प्यार तो रहिस छोटे मालकिन। अच्छा। जे मोला प्यार करे बर सिखाइस। एक बात बोलों छोटे मालकिन? का बात हे? I love you छोटे मालकिन। I love you so much. टेंगे, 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 टेंगे। साले अंधरा बउके। इतना पागल लइका हे, देख, एक दिन नहीं होय, दू दिन, का कहाथे, I love you छोटे मालकिन, I love you छोटे मालकिन। अब एकर मोर साले 6 महीना होगे प्यार गढ़ा गे हे, एको दिन शरम के मारे, ये मोर नहीं बोले I love you, न तो एको दिन मैं नहीं बोलों। पर तुमन जब बोल सकथो लोग लइका हो, तब मैं नहीं बोलहूँ रे। तुहर मन तो I love you हरे, अउ मोर अउ कंडील के हा I love लू, लू, लू। पर हमला का करना हे? छोटे मालकिन। हाँ, परदेसी। मैं जब तक जीहूँ छोटे मालकिन। हाँ, परदेसी। मैं प्यार करते रहूँ छोटे मालकिन। सच में परदेसी। परदेसी, मैं एक बात पूछूं परदेसी? बोल ना। हमर गांव के मन सब कोई तोला परदेसी, परदेसी अइसे कथे ना, त मोला अच्छा नहीं लगे परदेसी। काबर? हाँ, तोला कहाँ अच्छा लगे, घुरघुरी लड़ंगई नहीं तो। तोला शरम लागत हे परदेसी बोलथे ना, त तें एक काम कर, परदेसी मत बोले कर तें हा, तें कहे कर, गुड्डू, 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 अइसे बोले कर, कहाँ के? तोर का नाम हरे, बता ना परदेसी। मोर नाम लगे छोटे मालकिन। हाँ। वैसे तो दुनिया वाला मोला परदेसी, परदेसी कथे छोटे मालकिन। हाँ, परदेसी। पर मोर नाम तो सूरज हे छोटे मालकिन। बाप रे, जइसने टूरा चिरहा थोथना हे भोकवा के, वइसने ओकर नाम वा सूरज। मानना पड़ेगा बेटा, गऊ। कतका सुंदर, कतका प्यारा नाम हे सूरज। पर छोटे मालकिन। का बात हे? आपके का नाम हे? ते मोर नाम ला पूछे सूरज। हाँ। मोर माँ बाबूजी मन हा मोर नाम तो सुंदर चंदा रखे सूरज। बहुत प्यारा नाम हे चंदा। Oh, nice to meet you. जइसने टूरी दांत चिकचिकाथे, ओसने ओकर नाम म भादवा चंदा। मने एक मतलब तोर नाम चंदा हे बेटा, त तें रात भर हमला भंग भंग जो करबे का वाय? अब एकर नाम रोगहा सूरज, हमला दिन भर घाम में भूंजी करे। त एक मतलब तें रात भर अंजोर करबे हमला, अउ तें दिन मन अंजोर करबे हमला, त तोला मैं पूछथों रे कंडील भोकवी गदर के, तें का दुनों के बीच में अंजोर करबे, हैं? अब ओतकी दिन होगे तोर मोर प्यार गढ़ा गे पगली गदर के, न एको दिन तें मोर नाम नहीं पूछस, न एको दिन मैं तोर नाम नहीं पूछों, कस वो? What is your name? आई, मोला कथस कोतवाल। मोला ते गांव भर के मन हा कंडील, कंडील, कंडील कथे। अरे गांव के अच्छा अच्छा पढ़े लिखे लड़का मन नहीं, मोला माय डियर लालटेन कथे वो। अउ कस कोतवाल, ते मोला पूछे तोर का नाम? त मोला पूछे झपकी कतर के। हाँ, मने सुनबे? हाँ, हाँ, त अइसे बोले यार, I love you. सुनत हस जोगी, मोला ते गांव भर के मन हा कोतवाल, कोतवाल, कोतवाल कथे। अबे गांव के अच्छा अच्छा स्मार्ट स्मार्ट डोकरी दाई मन मोला श्रीमती कोतवाल कथे गऊ। पर एकर नाम ला सुनथो संगवारी हो, कितना सुंदर नाम हे माँ कसम। ओकर नाम चंदा, एकर नाम सूरज। अकस्मात कोई एकर दाई बाप मन दुनों कोई बर बिहाव कर दी, माँ कसम न पंचांग देखे लगे, न तो महाराज बना लगे गऊ। क्या बनेगा तबाही जोड़ी, खबले बना ले जोड़ी। ओला कथे ना, अरे जइसे जोड़ी हे डिस्पोजल पौवा के, अरे जइसे जोड़ी हे डिस्पोजल पौवा के, ओसने कन के जोड़ी हे गोबर अउ झउहा के। पर हमला का करना हे? चंदा। हाँ? मैं एक बात बोलूं? का बात हे? अगर आसमान में तारे ना हो तो रात इतनी सुहानी ना होती। अच्छा। हाँ चंदा, अगर आसमान में तारे ना हो तो रात इतनी सुहानी ना होती। सच में सूरज? अगर जिंदगी में जवानी हो तो चंदा, हाँ? तो प्यार की कोई कहानी ना होती। मन में पहला लड्डू फूटा। ओला कथे रे, अरे पागल है वो आशिक। कौन? अरे पागल है वो आशिक जो अपने लवर को मिस करते हैं। अरे मिस करने तक मच्छर को कर दोस्त, जो रात भर आपको किस करते हैं। पर हमला का करना हे? मैं एक बात बोलूं सूरज? बोल ना। अजी उन फूलों से दोस्ती मत करो सूरज। काबर? जो सुबह खिले शाम को मुरझा जाए। हाँ। दोस्ती करना है ना सूरज, तो हम जैसे कांटों से करो, जो एक बार चुभे बार बार याद आए। मन में दूसरा लड्डू फूटा। ओला कथे रे लइका हो, अरे एक ठन राजश्री धरे हो, त के झन ला बांटो? अरे एक ठन राजश्री धरे हो, त के झन ला बांटो? यह तो टूरी टूरा सब भुला हे, त मैं का खंभा चाटो? पर हमला का करना हे? चंदा। का बात हे? साथ अगर दोगे ना, अच्छा। तो मुस्कुराएंगे जरूर। हाँ, सूरज। प्यार अगर दिल से करोगे ना, हाँ, सूरज। तो निभाएंगे जरूर। अच्छा। कितने भी कांटे क्यों ना हो राहों में, अगर आवाज दिल से आएगी ना, हाँ जी। तो हम आएंगे जरूर। ये दाई वो, मोर सब फूल लाड़ू फूटा। ओला कथे रे, अरे धर ले रस्सी अउ बाल्टी, अउ कुआं के पानी डूम रे। अरे धर ले रस्सी अउ बाल्टी, अउ कुआं के पानी डूम रे। एक अबार घुचुर पुचुर कथे, का हाथ धर के चूम रे। हमला का करना हे? तो चंदा। का बात हे? अब मोला अइसे लगथे। कइसे? अइसे लगथे। तोर से मया हो गे चंदा। सूरज, महूँ ला तोर से मया हो गे सूरज। सच में चंदा? हाँ सूरज। त एक काम करो रे, तोला एकर से मया होगे, एला तोर से मया होगे, तुमन जाव दुनों कोई भूपेंद्र कोठार बारी डहन, उठ जा, तुमन मया दे दे, मया ले ले, खेलहूँ मैं भी। हाँ, जा। हे, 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 ला, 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 ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। तोती देखी देखी मोरी हलियो दीवाना, तोरे लागी छाड़ी देबी ई सारा जमाना। प्रेम हेला रे मोते, लव हेला रे, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलकर मुझको है बताना। मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। पहली नजर मा गोरी जादू चला, पहली नजर मा गोरी जादू चला, एक झलक मा मोला दीवाना बनाए। अजी तूने वो रंगीले कैसा जादू किया, अजी पिया पिया बोले मतवाला जिया। अरे तूने वो रंगीले कैसा जादू किया, अजी पिया पिया बोले मतवाला जिया। हो बीच सफर में कहीं मेरा साथ छोड़ के, तुझको कसम है नहीं यूं जाना दिल तोड़ के। वो तुझको पा लिया तेरा इंतजार करके, तुझसे प्यार करके, तुमसे प्यार करके। वो दिल लगा लिया मैंने तुझसे प्यार करके, तुझसे प्यार करके, तुमसे प्यार करके। मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। तुझको चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार ना होगा कम। चाहा है तुझको चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। ये मोला आशिक बना दे चंदा, अउ मोला दीवाना बना दे वो। ये मोला, मोला, मोला पगला बना दे चंदा, अउ कमौनी खवा दे वो। ये मया के चिन्हा चंदा राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो। ये मया के चिन्हा चंदा राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो। तोला आही मोर सुरता, जब सताही मोर सुरता, तैं हा आबे हो चेतोला वो। ये मया के चिन्हा, राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो। ये मया के चिन्हा, राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो। तोला आही मोर सुरता, तोला आही मोर सुरता, सताही मोर सुरता, तैं हा आबे हो चेतोला वो। चंदा, हाँ? इतना घुमा, इतना घुमा, मोला चक्कर चक्कर लगत हे चंदा। पागल, तहूँ बड़ घुमात हस। ए चंदा, हाँ? उतना समय तोर बाल ह लंबा लंबा रहिस हे, अभी कइसे नान नान लगत हे? मोर चुंदी ल बोलथो का? हाँ। का हे, मोर पापा आज हमर गांव मड़ई होइस, बड़ सेवा सिला हे बेटी कहिके, मोर बाल में लगाए बर एक पैकेट वासमल तेल को लेके लाई थी जी। लाई तो रहिस हे। उसको मैं भद भद में लगा के खटिया में सोती थी। हाँ। कतरे हाले करिया वाले कुत्ता यार, बहुत मेरे चुंदी को पूरा कतर के खा दिया यार। चंदा। हाँ। ए चंदा। हाँ? तैं मोला कितना मया करथस हो? तोला? हाँ? मैं तोला तीन बाल्टी मया करथों गऊ। सच में चंदा? ए सूरज, हाँ? अउ तैं मोला कतेक प्यार करथस? मोला कहे पगली? हाँ? मैं तोला जान से ज्यादा प्यार करथों पगली। हाँ? मोर गुल की रानी चोचोबार मिस करथों बारे बार। ला ला ला। लू लू लू। मैं कइसे कहाथे जोड़ी? हाँ? सब मन अपन अपन प्यार ला दिल में रखथे नहीं। हाँ, हाँ। हमन तोर मोर प्यार ला नहीं, मार पट्टा भर के रखबो गऊ। सच में चंदा? हाँ। ए चंदा। ओए। मैं एक चीज मांग सकथों का? एक ठन का, तैं 50 ठन मांग ना पगलू। सच में चंदा? हाँ। एक किस दे दो ना चंदा। ए दादा, किस क्या आते हो, what is this किस भाई? पप्पी यार। पप्पी यार। तो शरम नहीं लगे, हमर गांव में ना सब मामा भंग भंग ले मेला में देखाथे तोला, मेला में भंग भंग ले किस दूं? प्लीज, ए पप्पी के बात हे ना पगली। हाँ, हाँ, चल ना, माँ पापा मन तो ममा घर छट्ठी खाय ल गे हे, कतिक ले आराम से घर में ले लेबे, आराम से मार। प्लीज, दे दो ना यार। हाँ, हाँ, एकदम जिद्दी हा त मन नहीं सुहा, नहीं तो तान तो मुँह आलू गुंडा खाय से हुआ, तान तान फूल जाई का। ले, कन भी लगा ले दे। का बता रे रोगहा साले, सात कतर के। कहीं एको दिन मुखारी उखारी घासथे दादा, एको दिन अपन गिले रोकथे दादा। और मोर कंडील के भरम की ध्याक चुमे वो, गौ की जीभ हे एकदम सिट्ठा, सिट्ठा। अरे, हमर आइटम कहाँ भाग गे गोगरी हे? हाँ, हाँ, मोर आइटम कहाँ भाग ना गया? हाँ, अरे, हाँ, अरे, हाँ, हाँ। सनम रे। सनम रे। तू मेरा सनम हुआ रे, सनम रे, सनम रे, तू मेरा सनम हुआ रे। यहाँ करके फट फट बजे ना भदामा, मैं तोर भर हवा दे, भिखारी पुटा के छूट डारे हंव कानी। माँ कसम, ते असने मोला प्यार में कभू कभू धोखा दे के छोड़ देबे का घुरघुरी नहीं तो। माँ कसम, ते मोला कोई प्यार में धोखा देबे कानी, मैं तोर नाम से मुंडी होके मर जाहूँ। ते कबे कोतवाल, ते मोर से बड़ प्यार करथस, जा जहर ला खा के मर जा। सब मन तो जहर ला खा के मरथे रे पगली, मैं तोर नाम से 1 किलो जलेबी खा के मर जाहूँ। ते कबे कोतवाल, ते मोर से बड़ प्यार करथस, जा ते कुआं में कूद के मर जा। सब मन तो कुआं में कूद के मरथे रे पगली गतर के, मैं तोर नाम से निशान के उतर जाहूँ। ते असने असने मोला प्यार में कभू धोखा दे के मार देबे का रे पगली गतर के नहीं तो। तोर प्रेम ला तोर प्रेम ला कल नील जान के, हाँ। अउ कोटवार के प्यार ला धोखा झन देबे रे कंडी। हो, कहूँ बेर मोला भर्रस ले छोड़बे झन वो कंडी। हो, ये कोटवार जान के, मोला धोखा झन देबे वो कोटवार जान के, मोला धोखा झन देबे वो कोटवार जान के। तोर प्रेम ला ते सही सही बता वो, मोला कतेक मया करथस रे? अई, मोला कहे कोटवार, मैं तो तोला दिल जिगर नजर के है, मैं तो तोरे लिए जावे दे। अरे, बता रे, मोला कतेक मया करथस रे, जानत हंव भाई। ते बता ना मोला कतेक मया करथस। अरे, वो तो तोला बड़ मया करथस, बही नहीं तो। वाह, एको को आप प्रपोज नहीं करे तो फोन कर रहे हो। कहूँ वो सियान हाथ में प्रपोज करे तो जानत हस तो भाई, मया करथस तेला। नहीं भाई, आज का कुछ मैं नहीं। नहीं कहूँ तो हाँ, भूलो दे, भूल ही कर। ले सुनत रहा। I love you, I love you, I love you। मोला धोखा झन देबे। बाप रे, यहाँ का खेत खार घुमाई जाता, खेत के घुमत घुमत एकदम थकासी लग गे। एक ठन खेत म जे संगवारी हो, ओला फट के मोला घूम के आन दे, तहन 1 घंटा में मैं आराम से सूत लेहूँ, तब आराम से उठ के घर जहा। चंदा, ए चंदा, तो आज पगली इतना काबर सताथस? सूरज, ए सूरज, सूरज, ते एती ओती कोन ला चिल्लात हस सूरज? ते कहाँ चल दे रहे हो? ते मोला बोले सूरज, हाँ? मैं तो पीछे वाले खेत में रहे, ते मोला नहीं देखे। जब मैं तोला नहीं देखेंव ना चंदा, हाँ? तो मोला ऐसे लगिस। कैसे? जैसे फूल बिना भौंरा चंदा। वाह रे, वाह रे, मेहरखा गतर के ले। ये टुरा प्यार में इतना अंधा हो गे, पागल गतर के हते। लड़की बगल में खड़े से का कहाथे? चंदा, चंदा वो, ये चंदा। ले, सकबे ते, ते सकबे गा, मैं तो वो का, मैं तो का। प्यारे आए पास साले बहुरा दे गऊ। पर चंदा, का बात है? ये नफरत की दुनिया में कौन किसका होता है? अच्छा। हाँ चंदा, ये नफरत की दुनिया में कौन किसका होता है? धोखा होता है चंदा, जिस पर भरोसा होता है। गलत, गलत, गलत। ओला कथे रे, अरे रस्सी में बाल्टी अउ बाल्टी में जल। अरे रस्सी में बाल्टी अउ बाल्टी में जल। एक बार तुँहर जोखन मन कम से कम तरिया के ओ पार तो होला चल। पर हमला का करना हे?